ये झाड़ू नै ठा के ल्या तावली ही, अक ओड़े लागी रहेगी। हाँ, इन्ने ना करा जाइए। देख, इधर या बोले है, जो कोई सारे ठाण सामर दिए हो तने अपने आप। हाँ, या एक कसर रह रही है। नू कर, या झाड़ू मन्ने दे दे, अर मेरी पैंट पुरसट तू पहर की आराम तै बैठ जे। हाँ, इब कमाणा और सिखा दे बाहर, या एक कसर रह रही सै। फिर सारा देश कमावै सै, तू कर लेगी तो तेरा किमे बिगड़ जाएगा? मेरी माँ नै मैं नू ना ब्याही तेरे, अक मैं बाहर भी कमाण जाऊंगी और घर का भी करूंगी। यो कर ले। अरे, बाहर क्या तो लड़न लाग रहे हो, क्या हो गया? हाँ माँ, तने लड़ाई तो दिखेगी, तने नू कोन देखी, अक वा तो रूस के लिकड़गी और सारा काम मेरे बांडे आ रहा सै। फिर तू और लिकड़ जा। लोगां ने सुणा दो, हाँ? रूस के के, रूस के ना, वा सिर फोड़ के गई किसे का, और आ जाएगी आज, खिंदा रख्या मन्ने अमित। इतने दिन बाद बड़ी दिखगी तने, अक वो लेण जावेगा, आज लेण जागा। इतने दिन तो मैं परेशान होण लग रही, वो तने दिख्या ना होगा। तू परेशानी ने के परेशान हो रही बेबे? रुकिए माँ, एक बार। काम तो रुकिए एक बार। वा नहीं आई थी जद कौन करया करता काम? हाँ। और तू नहीं आई थी जद कौन करया करता काम? सारी बातां के जवाब मैं ही दे दूं? और कौन देगा? तो सवाल तू पूछा तो हो रही है। तो माँ घर में दिखे सै देवराणी सै, ठीक है, काम तो चला ले, हाथ चला ले। देख ये ठाण पड़े हैं, यो गोबर गेर के आणा है, मैं गेर के आऊंगा भी इसने। इसे पर रोना पड़ रहा है के? आजकल आलियां का तो मेन मकसद यो है, काम ने देख कर रोवे हैं, अर माणसां ने देख कर रोवे हैं। एकली के करोगी? गिरकाण की कह दे। बेटी, जिसा ओढ़ण पहरण ने दिया है ना, उसा काम भी कर लिया करो नीत करके। ये थारा ही तो है, और किसका है यो? इब नू कहना चाहवे है कि तू हम ओढ़ना पहनना छोड़ दिया? हाँ माँ, इसने वा तेरी तिजोरी आली ताली दे दे, चौधर कर लेगी। मन्ने ना जरूरत चौधर की चाबी की, ठीक सै? और जिसने चौधर की चाबी चाहिए ना, वो अपने घरां जा रही है रूस के। देखी क्यूकर मरण नै हो री, मैंने को छोड़ दे, यो मैं कर आऊंगी। अर अंकुश स्कूल में जाओगा, उसकी रोटी बना दे, टिप्पण तैयार कर दे, छोड़ दे बेटी, ले। क्या तो माँ, तेरा समझ आयो काम सारी उम्र है। अर जाके है ना, पहला तो यो कर ले, अर फिर रोटी बना दिए। इतना स्कूल का टाइम हो लेगा बेटा, आज मैं कर आऊंगी या रोटी बना देगी। अक मैं बनाऊं जाके? बना दे माँ, तू रोटी बना दे, तू यो काम करती अच्छी ना लगे। अरे मेरी बात सुन ले कान खोल की, आगे तो ये सारे काम तन्ने ही करने हैं। नू मत तक लिए कोई और भी करेगा, जिसने करना होगा वो कर लेगा। अरे मैं जाऊं, अड़ै लड़न ना लाग जी, लोगां ने तमाशा ना दिखे, बोल बाली कर का जी, ठीक है? तन्ने बहू ना घर में नौकर ला रखी सै। तू कर ले, नहीं आड़ै पीटदी भूंडी लागेगी, माँ भी जाएगी। घर में तो सुख शांति नाम की चीज कोनी, न्यू बेरा है। यो छोरा स्कूल में जागा, देख, ये बाबा चाली, कित जा रही थी? घेर में जा रही थी, और कित जाया करूं? अंकुश स्कूल में जागा, बेचारे ने रोटी टुक्का तो पो के दे दियो, घेर में जाके बैठ गई। स्याणा, घेर में चली गई थी एक बार, और बना दूंगी इब। वा घेर का करन लाग रही है, कोई नहीं रह रहा टेम स्कूल में। इब तू बना देगी, वा बहू बना के घेर में नहीं चली जाए, हैं? पढ़निये बालक ने टेम से रोटी दे दिया करो। आज ए वार होई है, तू आप जमा ए तगाजा ठा दे है। अरे वार ने मैं सही कहूँ हूँ, एक देख प्रार्थना होने लगेगी जिद बालक जागा, एक पहली जाके बैठेगा 15-20 मिनट, शोभा तू। मैंने कहूँ एकली ना घणा काम हो जा है, वा छोटनी जा रही है ना, आज आ जाएगी, फिर रल मिल के बखत तै कर लिया करेंगे। छोटली ने तो मन्ने लागे कोनी घर बसाना। क्यों कोनी बसाना? किसी बात करे जाओ हो? बहू तो या बडली भी सै, वा काल आई सै, आई जिद की घर ने सर पर ठा रही है, बता। तो फिर के बात होगी, किसी का सुभा किसा हो जा, किसी का किसा हो जा, कोई बात कोनी, मैं समझा दूंगी, मैं हूं ना, तू क्यों टेंशन लिया करे है? ले समझा ले, वो छोरे ने टिकड़े पो के दे दे। मैं देऊं हूँ, ठीक है। और वार हो जाएगी। हाँ, और वार करेगी तू। हाँ, रुक जा, तेरे लक्षण तो कोनी मोटरसाइकिल ले आने वाले। क्यों, लक्षण ने क्या कर दिया? तने बसां में पीड़ूं रे। तेरा बस चला तो तू बसां में भी ना ल्यावे मन्ने। अरे मेरी सुन ले बात, जो मेरी माँ ने बात कही है, जान दे भीतर का भागा तेरी माँ ने। तो किमे थ्यावस भी राखणी होया करे। मैं तो जब पानी पीऊंगी घर का, और जब मैं पैर टेकूंगी भीतर, जब तू तेरी माँ ने कह देगा। लुगाई, ये बात कर दी तो तू गई थी, अर ये बात कर दी तू आगी, किमे तो शर्म लिहाज कर ले। चौड़ा का जब क्यों हांप रही थी? जब तो ल्याण ल्याण का चक्कर में ठीक सै, मैं यो भी कह दूंगा, यो भी कह दूंगा, यो भी कर दूंगा, करदा क्या था कोन्या? भीतर चाल अर 2 मिनट थ्यावस राख ले, तेरा आगे सारी बात कह दूंगा। कवे कोनी तू, मुंह सीम रख्या तेरा तो। अरे झोला जब टेकेगा, जब तेरी माँ ने सारी बात कह लेगा तू। तू भर तो दी लुगाई, हाँ, कहूँ जिद का जिद भीतर चालेगी, तेरी बात ए कोन समझ की देंदी, आड़े लागी बता। तू तो नू कह समाई राख, समाई क्या की राखूं? तो समाई राखनी जरूरी होया करे, समाई रखे जद्दे काम सारे सही होया करे। तेरी समाई का मतलब तो यो सै, 3 घंटा लग बाट देखे जाऊं तेरी। अबे सारा दिन नुए लिकड़ जे। 3 घंटा तक तू के गाम में की बाट देखेगी? न्यू बता, भीतर जाके पंखा तले बैठिए, सारे सुथरी ढाल बात करांगे, न्यू कोनी होया करे। मन्ने तो बता दिया 100 का जोड़, इब बताऊंगा जे झोला टिक जाएगा, अर नहीं कोनी टिकदा। चाल तो बता दूंगा, हो ले आगे ने। तू ए चाल आगे आगे। ये कह दिया कनो कने। आ गए माँ। तार आ इस सामान ने, के बात है? क्यूकर खड़ी रह गई? तार आऊंगी, जो सी बात कहनी सै वा कह दी। तो कह देंगे, किमे शांति रखेगी? हाँ बेटी, न्यू क्यूकर उखड़ी खड़ी हो रही है? जमा ए संस्कार भूल गई बे, ना तो तन्ने पैरां कै हाथ लाए, ना ठीक ठाक पूछी, के बात है? क्यों, तेरे पैरां में कौन सी गंगा बहवै सै, जो तेरे पैरां ने छूऊं मैं आंदे? लखण ले ले, ठीक कह सै माँ, गंगा तो माँ बाप के चरणां में हो है, कोई जाणे तो। ओ श्रवण कुमार, घणे बातां के पकौड़े से ना तारै, जो सी बात सै ना वा कह ले। तो बात तो मैं कह दूंगा, झोला तो टेक आ, किमे चा पाणी बना के ल्या, पी, आराम तै बैठ के, इसी के तावळ लाग रही है तेरे? मन्ने सीधी सीधी एक बात कही थी, पहले बात कहवेगा अर पाछे मैं झोला टेकूंगी। हाँ रे, तू ए बता दे अमित, इसी के बात होगी जो या झोला ए कोन टेकदी, हैं? माँ, बात के होती, तन्ने बेरा है इसका, जो इसके गेले जो बात हुई थी ना अपनी, हाँ। इसने आपकी माँ ने बता दी जाके, अर इसकी माँ की या शर्त सै, म्हारी छोरी रहोगी तो न्यारी रहोगी। हाँ बेटी, न्यारी होकर के करेगी? सीर बरगी रीस कोनी होंदी, न्यू कहा है। आशा, आ गई? हाँ, आ गई बे। हैं? रोळा क्यों कर रही है? रोळा तो देख ले, तै उस गुस्सा ने थूक्या कोनी, न्यूए गुस्सा में गई थी बेटी तू, न्यूए गुस्सा में आएगी, कोई बात कोनी होंदी। लक्षण कोन थारे गुस्सा तो थूकण जोगे, ठीक सै? हाँ, क्यों, लक्षण ने के हो गया बेटी? हैं? जो सारे राजी राजी रहो, तेरे के हो रहा है? के कहवे है माँ या, के हो गया? इसकी माँ नू कह, न्यारी हो जा। आ न्यारी होकर के करोगी? ए बोली, के करेगी न्यारी होके? देख, आपां सही तरियां रहण तो लाग रहे हां। हाँ, आपां तो रहण लाग रहे, तेरे तो बालक पलण लाग रहे सीर में, तन्ने के जरूरत सै? हाँ बेटी, तेरे हो जाएंगे, तेरे भी पड़ जाएंगे, तेरे ल्याण के दबाओगे, न्यू ए तो सोचूं, सीर में रहो, ये इसके पड़े, फिर तेरे पड़ जाएंगे। मेरे कन कोई ना देखे। क्यों? बस इस क्या देखो तमे, ठीक सै? बिगानी है? बिगानी ए सूं मैं। ना। जब ये लक्षण करो हो। या बड़ी है ना, तो तू छोटी है। और छोटी बन कर रह ले। प्यार। क्यों लड़ाई कर रहे हो? हाँ, किसको? अच्छा, बता। नमस्ते करते काकी। नमस्ते। नमस्ते बेटा। देख ले, इब्बी भी सुथरी ढाल कोन बोलदी, या तो बालक सै, इसने के कर दिया तेरा? इतना भला मान बोल पड़ी। बोल पड़ी। हाय, इतना भी वो ना होया करे। क्या बात का घमंड सै तन्ने, नू तो बता दे। तमने सारी उम्र घमंड दिख्या, अर आगे भी उन्हें दिखेगा। काकी, क्यों रोले कर रही है? बेटा, तेरी काकी न्यारी होण की कहवै सै। काकी, क्यों न्यारी हो? मेरा जी क्यूकर लागेगा फिर? आजा बेटा, चल भीतर चल। हाँ, देख ले, छोरी भी कितना प्यार करे है, छोरी भी समझदार बात करे है, अर तेरे बेरा नी क्यां तै नाक पर गुस्सा रहो बेटी। देख रहा मन्ने जौन जितना प्यार करे है आड़े। क्यों? हाय बेबे, म्हारे बालक का के कसूर है? वा तो कितनी प्यार तै बोले थी। देख माँ, न्यू कहवे है, अक मेरा जी कोन लागे काकी तेरे बिना। इतनी प्यार तै जब बालक बोले ना, तो डूब जा आदमी। कसूर थारा तेरे बालकां का कोन्या, कसूर तो मेरा सै, जब मैं बात बात इसकी विश्वास करके ना आ जाऊं आड़े। ये तो फिर आना तो है, और पीर में रहा करे के? ठीक है, तेरे आड़े थोड़ी बहुत वो हो रहा था, पीर में जा आई। माँ, देख, तन्ने भेज तो दिया मैं इसने ल्याण खातर, इब देख उल्टी आए पाछे फिर ये बात करण लागी। अर फिर तू न्यू कह इसके स्यामी ना बोल्या कर तू। कोई नहीं, थोड़ा बहुत दिमाग गर्म हो रहा है इसका। अरे चल, चाय पानी पी ले। दिमाग गर्म कोना, जो सी बात कही है ना, वो करनी है। 100 का जोड़ सै यो। भाई, मैं न्यू कहूँ बेटी, हाथ जुड़वा ले, क्यों लोगां ने तमाशा दिखाओ? अर सीर बरगी रीस कोनी होंदी, अर सीर में सारे काम सही होया करे। मन्ने ना तो थारे हाथ जड़वाने, ठीक सै, हाथ तो मैं ही जोड़ दूंगी, पर मन्ने न्यारी कर दो। ए बे, मैं तो न्यारी करण आली कोन हूँ, बूढ़ा बैठा है, ठीक है, तेरा सुसरा, उसने कह दिए, तो नहीं मानती तो मेरी, मैं ठीक कहण लाग रही हूँ। बता तकलीफ के है सीर में? तेरे पर जिसा काम बने उसा कर लिया कर, तेरे पर काम की दाब भी कोनी, घणा या करे है, किमे मैं करूँ, छोरे करे है, तू ही सींगे माटी ठा री है। हाँ, छोरे तो घणे हाथ पनोले ला ला के धरे, सारे के सारे इसका ठोक दे भीतर में। ए, चल, चा पानी कर दे, चल, धर ले झोला, आज देखी जाओगी, आगे देखांगे। अर घणा ना बोल, तू भी थक रहा है, कर ले आराम, अर तेरा बाबू आ जाएगा ना, फिर करांगे बात। ठीक सै माँ, कर लियो फिर बात। बता, न्यारी हूँ, न्यारी हूँ, के फतूर बड़ रहा दिमाग में, क्यूकर मानैगी या? बाल्टियां ने भी बेरा ना क्यां में चला दे हैं। देख, कोई आदमी देही पै पाणी के गेर ले। ठीक रहेगा। नहाऊंगा। पाणी तै के करया जाया करे? फेर हम घाल देंदे, आपे लाग रहा कड़े बाल्टी, टोह गेरी तन्ने बाल्टी। 20 रुक्के मार लिए, थारी भीतर की रामायण सामड़े जितने कुछ। सुणदे आई हूँ रामायण ने के, मैं तो किमे रामायण करदी कोनी। क्यां का रोला कर रखा था? क्यां का नहीं, तू नहा के कड़े जावैगा? अरे मैं तो तहसील में जाऊंगा, इबे सात जगह खाते पड़े हैं जमीन के, पटवारी हां जाके वो खाते न्यारे न्यारे पड़वाण लाग रहे इब तो सारे, रांद कटे, ना तड़के फेर लठ बाज जागा। खाते तो न्यारे करवा लेगा। अर मैं न्यू कहूँ, ये अपणी जमीन भी इन दोनों भाइयां करवा के, अर इनके खाते न्यारे न्यारे पड़वा दूं। इब तो वही खर्चे में काम चल जाएगा। जमीन नाम तो फेर धरवाइए, पहली न्यू सोच लिए, कौन सा छोरा में रोटी खाणी है। रोटी तो दोनों ही देंगे, नाटै कौन सा सै, कौन से का नहीं खा ले। और तू किसी बात करण लाग रही है, ये के कौन से न्यारे हो गए हैं? न्यारे हो गए, न्यारे होवेंगे। छोटी बहू ने जमा आदमी च्या राखे स्याणा, मन्ने बहुत दाबे दाबे, मन्ने बहुत नरमाई खींची, मन्ने बहुत समझाई, इब पाणी सिर पै जा लिया। वा तो न्यू कह है, इब सीर में एक दिन भी कोनी रहूं, हम तो न्यारे होवांगे। तो बहू आज तक गाम तै आई सै, क्यां दी यो मुद्दा ठा दिया उसने? और झोला भी कोन धरया, हैं? अच्छा, यो भी अच्छा। अमित के गल में घलगी, बोली, वो बात का, के कह के लिया था, वो बात का। मन्ने पूछी, न्यू लिया माँ इसकी। मतलब है? हाँ, इसकी माँ ने, हाँ। ये माँ भी है ना, बेटियां के घर में हस्तक्षेप कर दे है ना, वो घर बसदा कोनी। ना मानो, बेटी के बोली है, अक अणपढ़ है। ना मानो, माँ तो तड़कै नू कह दे, कुआं में पड़ जा बेटी, पड़ जाएगी। आपका घर आपने देखना चाहिए। आड़ै कितना लाड प्यार और सीर में रहण लाग रहा है, के तकलीफ है इसने? पर मानदी ए कोनी। हो ली तहसील, जा लिए, पहले इनका यो काम कर देता है। कर यो चाबी मेट दे इस बहू का, देखां किसा तरियां घर बसा ले। मन्ने बहुत समझाई, मन्ने बहुत कोशिश करी, आड़ लगाएगी, लेकिन स्याणा इब आ गया, सीर में रहवै कोनी। न्यू बड़के न्यू कहंदे आए हैं, राड़ तै तो बाड़ भली, कर ले बाड़, के बेरा दोनों छोरयां का ढूंढ बस्या रह जा। और के सोचूं हूँ मैं, क्यों लोगां ने तमाशे दिखाए। अरे न्यारी हो जाएगी ना, जिसने जठाणी अच्छी भी लगेगी, और फिर ये घुट घुट के बतलावेंगी। मन्ने कहा था, ए माँ, के लूट कर लेगी, के कमा लेगी, जो सा सीर में हो, न्यारे हो के कोनी, खर्चे बढ़ेंगे, इस बात का तो बेरा कोनी। हैं? एक घर में दो चूल्हे चलेंगे तो खर्चा तो डबल आपका हो जाएगा, हैं? और ऊपर तो 100 काम होया करे साझे में तो। ना, ना, उसका तो फतूर हो रहा दिमाग में। मैं न्यू कहूँ स्याणा, कोई और रोला और कांड नहीं है जो उसतै पहले इसने न्यारी। एक बात तो है, न्यारी तो हो जाएगी, अर न्यारी कर भी देंगे, ये उठ के खेत में चली जाएगी, डांगर ढोर ने डवाल लेगी। फिर उसका काम है, फिर अपन के है, सीर में तो करदी कोनी, 8 बजे सूती उठै है, शाम ने बखते बड़ जा कमरे में। आत्मा तो म्हारी ए बळैगी ने, तो दुखी होंदी हांडैगी जिते। तो देखी जाओगी, बळेगी तो। वा तो कोन देखदी माड़ी सी भी। देख ल्यांगे आगे के आगे देखी जाओगी। एक बार तू इनके न्यारे भांडे कर दे। मैंने तो स्याणी दे, मेरे बस की बात कोनी, इनके भांडे तू ही बांट दे, मैं तो बैठ के देख लूंगा। अर इनको भाई कौन सा टूक देना है, वो दे दियो, बस हिम्मत तोड़ दी। मेरा पता आपको भांडे जाना, मैं तो कह दूंगी, तेरा तू ले जा, म्हारा छोड़ दे, और जो करे ना नू कर ले, लड़ाई ना करे बस। बस, ठीक है। रोला ना करे, उसने के मैं लेना होने, वो दे दियो। आराम तै रह जा। पर एक बात बता दी, इब न्यारी हो के ना, फिर गाम ने तमाशे नहीं दिखाओगी, भारी खराब माटी कर ली सै। फिर के तमाशे दिखावती, जद इसका मन की हो जाएगी, फिर के तमाशा रह गया? ठीक सै तो जा। और फिर मैं तो कह दूंगी, बे, तू दूर हो, हम तो फिर भी दूर कोनी, तेरा जी करे आइए। वो पूत के पालने दिख जा, या तो दिखा ही थी, अक म्हारे गैल बणनी न्यू सै, हम चाहे कितनी पाल बांध ले बेटां के, पर इनने तो पाल तोड़नी है ना। किमे नी, फिर के अपने देश तै न्यारे हो, तू भी घणा दुख ना ठावै। न्यारे हो, दुनिया बध री है, बेटे होंगे तो न्यारे भी होंगे। अरे न्यारा होण का टेम देख्या जाया करे, एक आधा को गोदी आंगली हो जांदा, इसके भी पल जांदे, हैं, प्रदीप के बालक स्याणे हो गए, उसके भी हो जांदे। वो तो आपां सोचां हां, वा तो कोन सोचदी, और सोचनी चाहिए उसने। कहवै थी, इसके तो बालक पलण लाग रहे, इसका तो सारा काम बणन लाग रहे, ए माँ तेरे भी हो जाएंगे, तू समाई तो करे। अरे ये बालक दूसरे के कोनी, ये भी तेरे हैं, समझ तै। समझ तो, वा छोरी भी कह ली, बोली, काकी तू क्यों लड़ै है? हैं, और तू न्यारी होगी तो म्हारा तो जी कोन, उसकी भी कोनी मानी। वो छोरी ने तो न्यारी रखा कर, इन बालकां पे भी क्या असर स्कूल में तो आई थी, उसने रोला कर रखा था, करूं के मैं, फिर भी की थी। कह दे जा, मैं तो नहाऊं हूँ। ले मैं घाल दूंगी पाणी। तू बांट दे इनके, मैं घाल लूंगा। और जा, उरै आड़े देख ले, कदे गाम ने तमाशे तो दिखाइयो मत ने, घणे इकट्ठे हो रहे हैं, हमने तो जाणा पड़ेगा। और राजी खुशी टेक दिए इनके भांडे न्यारे, अरे वो जमीन तेरा बाबू बांटेगा। ये रोज आलू बनाए के घेर दे, तू या बाबू ने भी पूछ लिया करे। के पूछूं? सब्जी की। तो सब्जी बाबू के नाटै है खाण नै, देख स्याणा जो घर में होगा वो तो बनाऊंगी। अरे कोई चटनी कर ले एक आधी बार, जरूरी है रोज ही आलू खुआने? फिर बाबू नू कहेगा, अक मेरे तै खाई कोन जाती, घणी मिर्च सै बेटी। बाबू राजी हो के खावै, तन्ने न्यू ए तो बेरा कोनी। हाँ, तो फिर इसमें के बड़ी बात होगी, सब्जी बना दूंगी, चटनी बना दूंगी, दोनों चीज खा लियो। तो टोंड करेगी। अरे कुछ ना देखा ना, बुढ़ापे में के बिरान माटी कर रखी है इनकी। किसकी? देवर, उरा। अरे, के बात? के बात होगी भाभी? फिर तू के सोचे है? अब तू न्यारा हो गया, कती न्यारा रहेगा? ना। पहला तो कदे, देख ले, पहला कदे नू कहा करता, अक भाभी, तू घर ना दिखती ना, मेरा जी नहीं लागता। तन्ने उरे बैठे तो कोन देखे होंगे। भाई, मेरे भी आंख सै, मन्ने भी दिखण लाग रहा है, लेकिन मैं मजबूरी की वजह तै कोनी बोल रहा। सुन देवर, न्यारा हो रहा है, पर तू नहीं, तेरी बहू। हम तेरे सेती हाँ, आज भी और कल भी। अरे ठीक सै, उसका आगे ना बोलने की टाल कर दे तू। वो तो बोल सके है, इब तो वो धोरै कोनी। भाई, वो खामखा सुन लेगी तो खामखा फिर राड़ करेगी। और किसे ने भाई यार, राड़ तो भली बाड़ हो। समझदार हो गया छोरा। और भाई, तू या बात ना सोचिए कि थारा खातर मेरे मन के भीतर किमे मनमुटाव सै। कोई मनमुटाव कोनी। मैं तेरी इज्जत पहले भी करया करता और भाभी तेरी भी करया करता। अरे इब भी मेरे मन में थारी वा इज्जत सै। अरे बावला, म्हाम नू कोन कहंदे अक तू बदल गया, म्हारी इज्जत कोन करता। म्हामने बेरा है तेरा सुभाव का। म्हामने नू भी बेरा है अक टेम जद माड़ा हो ना, आदमी ने के के करना पड़े। कोई बात कोनी, जा, बिक जा। कितना है थारे? भाई, आज मेरी कंपनी की तो छुट्टी थी। हाँ। वो फार्म निकल रहा था, सीएससी सेंटर वाला फार्म भरवा के आया। बाकी ते लागे जा सरकारी नौकरी की। ना, बढ़िया सै, फार्म भरने मत छोड़िए। ये प्राइवेट प्राइवेट में नौकरियां में किमे कोन रहा, टाइम पास हुआ ये तो। और भाई, और के करूं? देख जा, चला जा, कदे वो देख ले तले ना। ठीक सै भाई। हाँ, ठीक सै। एक कान तै तो यो पाड़ दिया म्हारे तै, अर एक कान तै म्हार बाबू। देख के बिरान माटी कर राखी दोनुआं की। अरे यो कड़िया है नहीं, अपना तो न्यारा बैठ रहा। थोड़े दिन की बात सै, सारे काम ठीक हो जाएंगे, समझ में भी आ जाएगी उसको भी। कदे नू बात ना करया करता, देख क्यूकर लुक लुक बात करे है, वा देख लेगी, वा देख लेगी। इसी के हड़म्बा देवी आई सै अड़े। तू क्यां तै बोल रहा है तू इतना? तेरी सुन ली ना, फिर घर में काय हो जाएगी। मैं तो मीठी बोल्या करती, जब भी नू ए खाण भाज्या करती, पर इसने जो करया ना, बहुत गलत करया। गलत कुछ कोनी होंदा, या तो अपनी सोच हो है। के बेरा इसमें अपनी अच्छाई छुप रही हो, आगे और बढ़िया हो जा। घणी अच्छाई छुप गई, भाई भाई तै पाड़ दिया। अरे बावली, मैं तो इब्बी भी सोचूं हूँ, अक यो घणा सही हो गया। नी लोगां का नू देखे ना, माथे लाल हो जाए हैं और फिर न्यारे हुए हैं, लोग तमाशे देखे हैं। राजी मतन तो ऐसा, किसे नू तो कोन लग गया अक भाई इनका लड़ाई हुई सै। और न्यारे हो तो ये गाम बसे हैं। या बात तो ठीक कहो सो। और के न्यारा में न्यारा सै, ऊपर वे रहा सै, अपनी आंख्यां आगे तो जाए, लिकड़दे बड़दे बोल लिया हाँ। नू है कोनी। अरे तो फिर के बात होगी? तू हर बात ना उल्टी मत लेके जाया कर। मैं उल्टी ना लेके जाती, यो घर नू दिखे ना मने, दो ओड़ ने चूल्हे जले, मेरा जी बले है। शांति रख, इतना ने दिल पर लेने की जरूरत कोनी। अपना काम कर और भगवान के नाम ले, ठीक सै? आपे ठीक हो जाएगा सब किमे। ठीक सै, ये ज्ञान ही देना आवे तने, और कुछ ना आता। अरे मन समझाना है, ज्ञान देने की बात कोनी होंदी। अरे बेरा ना उसने रोटी पोई होगी कि ना, माँ ने रोटी खाई होगी कि ना। मैं फोन करके पूछ लूंगा अमित तै, उन्ने ना बनाई होगी ना तो अपने रोटी फालतू बना लिए। ठीक सै। हाँ। पर तावली तावली कर ले, टाइम देख ले के हो रहा है। हाँ, बस लाग रही सूं। हाँ, तो बात मेरे गैल मारे सै लाग, देखिए दो। दादी, के करण लाग रही है? अरे भाई, कूलर में पानी घाल लिया, समझ रहा था। बस भर गया ये तो। हाँ। फिर तू क्यों बिरान हो रही है? अरे बिरान होने की के बात बेटा इसमें? और काका ने कह दे रहे, वो घाल दे रहे। एरा घाल लिया था तेरे काका ने। हाँ। तड़का ने यो समझ गया, पीवे घणा पानी है, उड़ा जदे तो ठंडा कमरा रखा। हाँ। हाँ। नू बता दादी, रोटी खा ली के? हाँ भाई, खा ली, रोटी भी खा ली। खा ली? नहा भी ली, हाँ। हाँ। क्या तन्ने घणी सोच रहे मेरी, हैं? और दादी, सोच तो रहेगी। कोई बात कोनी बेटा, तू नू सोचा है न्यारे हो गए हैं। वो क्या करें बेटा, तन तो न्यारे होए हाँ, मन तो थोड़ी नहीं होए हाँ, मन तो थारे में ही पड़्या है मेरा, हैं? फिर भी दादी, आड़ू हाथ तो रवे है कि दादी बोलेगी, बोल, तो किमे कहेगी। बेटा, एक हो जा ना, सारे कोनी हाल वा, तेरी काकी कोनी मानी, और तो सारे राजी हाँ, बोलां हाँ, वा ए मुंह चढ़ाए राखै है। अर कोई दिन में उसनै भी अकल आ जाएगी। भाई, न्यारयां में इसा सुख कोनी, इसा सीर में सुख था बेटा। या तो बात है दादी। अर हूँ उसके गेल चाहे बात का कितना ए बढ़ेवा कर लेंदे, चाहे गाम कट्ठा कर लेंदे, चाहे रिश्तेदार, वा मानण आळी कोनी थी बेटा। हाँ दादी, न्यारे होए पाछे तमने तो हम संभाली भी कोनी, इतने पराए कर दिए। अरे बेटा, एक तो ये पैड़ियां मेरे पै उतरया चढ़या कोनी जांदा, हैं? अर गई थी मैं एक बारी, जब तू कोनी दिख्या मन्नै, किन्नै जा रहा था, इसी कोई बात कोनी। मैं स्कूल में जा रहा होगा दादी, तू उस टाइम पै आई होगी जद। हाँ, स्कूल में न्यू कहूँ बेटा, सीधा जाया कर, सीधा आया कर। जमाना बहुत खराब है आजकल, इन छोरी छारियां के चक्करां में ना पड़ जाइए, नहीं मेरे तै बुरा कोनी होगा कोई भी, देख ना लिए। दादी, हाँ। मैं इन कामां में कोनी पड़ूं। मैं न्यू कहूँ, तेरा पापा काम की कहवै ना, वो काम कर दे, घर तै बाहर नहीं जावै, स्कूल का काम कर ले, चाहे खेत में भीग जे, भैंस्यां नै प्या ल्यावै, काम बहुत हो बेटा। हाँ। हैं? ठीक है। फैलां में बड़ गया ना, तो देख लिए। ना। कदे न्यू सोचै न्यारा होरया, के दादी का डर अर के दादा का। इसा तेरा दादा खराब, मारेगा बहुत डोगे, अर इसी मैं हूँ फिर। ना दादी, तन्ने इसे संस्कार थोड़ी दे रखे हैं मेरे ते। हाँ, बेटा, मैं सुथरी सिखाऊं, और सुथरी दादा दादी की, माँ बाप की मानै ना, वो बालक कदे भी कायल कोनी पावै। अरे, तेरी काकी का तो सुभाव इसा है, कदे तू न्यू सोचै काकी होगी, काकी होगी, तू आण तै डरिए ना, कोई बात कोनी। वो गेलड़ी बात गेले गई, न्यू तो मन में तो उसकै भी दया है, जो मेरे जेठ के बालक सै। एक बार तो मैं शायद ऊपर आया था मैं, हाँ। तेरे ते मिलण, हाँ। धमका दिया, मैं उल्टा तले भेज दिया, न्यू बोली कोनी आड़े। फिर के बात होगी? उसका इसा ए गरम सुभाव है, उसे की खातर तो ये काम होगी बेटा, हैं? और कोई बात कोनी, काल धमका दिया होगा, फिर के बात, सारी हाण न्यूए रहेगी गुस्से में। ये मन्ने मेरे बापा ते भी कही थी कि हाँ। मैं ऊपर बार बार चल जूगे, न्यू बोल्या भाई सारी हाण तो जाइए ना, तेरी काकी का इसा ए सुभाव है। क्यों न्यू कह, मेरी दादी रही, तेरी काकी ने भी मैं कहूंगी, वे बालक सैं, देख आवें जावेंगे, तेरा जी करे तू भी जा करे, हैं? और किसका ही बाप श्री में नहीं बरतांगे, पड़ोसियां जावांगे, लोग तो स्वाद लेण के बेटा, हैं? या बात तो है दादी। आपसरी में चाहे बोलो ना, चीज ले लो, दे लो, लोगां ने भेद कोनी आवे। हाँ। हैं? मानदा होगा या बात तो हाँ, तू? ना, या बात तो मानूं। अरे यार, तेरी काकी ये है, तेरा काका ठीक है, मैं ठीक है, हैं? हम तो रे बेटा जमा मिल के रहण आए थे, फिर के करां? तो तेरी काकी का सुभाव इसा कि मैं इसकी माँ सिखावै है। मन्ने बहुत जोर लाया, ना तो न्यारे होवां थे, ना ये काम होवां थे, ना हमें ऊपर रहवां थे, तेरे तले के थोड़ी थी जगह। फिर ये न्यू नहीं हो सकता दादी कि अटका के इकट्ठे रहण लग जा? कोई नहीं बेटा, कट्ठे रहवांगे, हैं? या मान जाएगी थोड़े बहुत दिन में और कट्ठे भी रहवांगे। और मैं तो न्यू कहूँ बेटा, तामे सुथरे काम करो। हाँ। मेरा तो कहण का मतलब यो है, ना तो किसे का उलाहना लेइए, और कोई आगे तै बोले ना, कहवै ना, दो सुण के आ जाए एक बारी, जब फेर भी कहवै ना, तो बड़े बुढ़िया ने बता, भाई फलाना मन्ने न्यू कहो था, ना, मैंने बेटा उलाहना ना लेइए। ठीक है दादी, हाँ। इसे काम करूँगा कोनी। ठीक है, के करे था तेरा दादा, के करे था? दादा बैठा होगा पीवै था। अच्छा। हाँ। न्यू कहूँ तेरे दादा का होका का टेम पे भर दे, नहाण की पूछ ले, हाँ, हैं? ठीक। मेरे बरगी पूछै तो न्यू कह दे, हो, बूढ़ी पूछण आई। हाँ, ना, ठीक है दादी, हैं? ठीक। और बेटा, ढंग तै रख्या करो, हैं? हाँ। न्यू बूढ़ा आदमी हो रहा, बूढ़ी तो मैं ना, भी हूँ। पूरी सेवा करां। कदे काम करया कोनी, वो तो सारी हाण बस आगे पाछे न्यूए रहा, गाम बिक गया, बुढ़िया में बैठ गया, ताश खेल घरां बैठ गया, हाँ। मन में तो वो भी करेगा। ना, पूरी सेवा करां तो दादी। दादा का कहना ना मोड़ दिए। ना। जब मन्ने बेरा पट गया, देख लिए। ना दादी, इसा हाँ। बात आवे ही कोनी। हाँ, ठीक है। ठीक है दादी। ठीक है बेटा, लाइन में और गाड़ दो। हे भगवान, बहन तो रोज की रोज दुखी कर ली मैं। कद तक कूड़ा सामरू इसका मैं? ए महारानी, आशा! के बीमारी सै? तले नै आ जा, तन्ने बीमारी बताऊंगी आज मैं। ना, के बात? चाचा करण का तन्ने ठेका ठा रख्या सै के? हाँ, तन्ने काम ही चाचा करण आले कर राखे सै। मन्ने इसा के कर दिया, के तेरे गोली मार दी भीतर में? गोलियां मारे है, यो ऊपर तै रोज की रोज तू कूड़ा नीचे ने फेंक दे, तेरा बाप समझ जाएगा इन्हें। मैं तो किते नहीं कूड़ा गेरया। अर रही बात बाप की, बाप तेरा पहुंचा है, समझ में आगी तेरे बात? ये सारे कारनामे तेरे बाप ने, तेरी माँ ने करवा रखे सै, जो तू न्यारी होकर ऊपर पड़ी है। फिर तो तेरे बाप ने भी सिखा के घाल रखी होगी तू। मेरे बाप ने बढ़िया संस्कार दे रखे हैं, नू कोन्या अक सासू ने एक ओड़ ने गेर दिए, सुसरे ने एक ओड़ ने गेर दिए। मन्ने तो किते ना तेरे संस्कार दिखदे, दिखे तेरे संस्कार किसे सै? तू मेरे संस्कार तो पाछे देखिए, तू अपने संस्कार देख ले, तन्ने के कर रखा है, अपने भीतरले में झांक के देख पहले। माँ बाप में जिसे गुण होया करे ना, उसे औलाद में आया ए करे, अर वे तेरे में दिखने लाग रहे हैं, आए करे घरां की। नी, मन्ने नू बता दे, मेरे माँ बाप तक पहुंचना जरूरी सै। रही बात मेरे घर की, तन्ने के ठेका मेरे घर का? और घणी फालतू बोली ना, पाड़ दूंगी मेरी साली ने। ये काम आवे है, है ना? इस तै ऊपर तो कोई काम ही ना होता होगा। ए, काल की आई होड़ी इस घर में तू, तने घर के बीस टूक कर दिए। जेठ किंघे ना पड़्या है, तने नू बेरा, जेठ तो पल्ला भी करया करे। अर तू सर उघाड़ी भाजी आवे ऊपर तै। ओहो, ये बस क्या आरती ना तार लो जेठ की? घर में बड़ा है वो, इतनी तो कम तै कम उसकी अहमियत राख दे। तने सासू एक ओड़ ने कर दी, सुसरा तने एक ओड़ ने कर दिया, देवर तने एक ओड़ ने कर दिया। तू बड़ा घर बसा रही सै। तने तो दुख इस बात का आ रहा सै, अक भाई न्यारे हो गए। हाँ, दुख सै। मैं इस घर ने पाटता देख कर राजी कोन थी, पर मन्ने तो कदे सोची भी ना थी तू यो काम करेगी इस घर में आके। मैं नू कहूँ तू घणी ना बोले, भाई और बहन ना गेर के छेद दूंगी। ए रो तू, मैं क्यों रोऊं? मैं तने नू कहूँ चुप हो जा, तेरे सारे दिन के काम सैं मेरी सौकण के। सौकण होगी तेरी, तेरी माँ, मेरे तै नहीं कह देगी, समझ गई? वो मेरे बेटे बराबर सै। हाँ, दिखे हमने जिसा बेटा सै तेरा वो। ना ले लेगा अपना कोई ना भीतर रोटी खुआवे तू। फिर रोटी खुआती होगी, और तो किमे कोन्या। फालतू जबान मत काढ़ जिए, समझ गई ना? जबान ना काढ़ के गेर दूंगी। हाथ नीचे रख, हाथ मेरे भी सै। हाथ ने अपने नीचे रख ले, समझ गई ना? मेरा हाथ है, मैं नू करूँ चाहे नू करूँ, तने क्या मतलब है? तो फालतू करैक्टर पे आंगली मत ठावे, समझ गई ना? इतना ही बहुत सै। अरे कूड़े ने ठा दे जाके। ओ, इतने करैक्टर भी लागे दिखणे। ईब तो कूड़ा मैंने गेरा कोन था, अरे ईब तो मैं डेली गेरा करूंगी। क्यों, तेरे बाप ने आड़े नौकर छोड़ रखे हैं जो रोज सारा कूड़ा गेरूंगी? तेरे बाप ने तो छोड़ रखे होंगे, नंगे बुच्चे घरां की तो। ए, नंगे बुच्चे घरां की नहीं कह देगी। घर में आई हूँ ना जद तै इज्जत राखी सै अपने बाप के संस्कारां की, अर आड़ै आके सासू सुसरा की, समझ गई? और वो तो दिख गया नंगे बुच्चे घरां की सै कौन। और तो चली जा ना, रैपटा मारूंगी मेरी भाभी का है। हाथ भी ना लावेगी, समझ में आई बात है? जो सी इज्जत राख राख के सारे दिखे साफ साफ। ए, ठीक सै, दिखे जाण दो। मेरे लोग के आगे मैं ठीक सूं, मेरी सासू के आगे मैं ठीक सूं, सुसरे के आगे ठीक सूं। तेरे बरगी कुतिया 70 बै भौंके जाओ। कुतिया तू और तेरी माँ, समझ में आ गई बात है? मेरे ते कहने की जरूरत नहीं सै। मेरी माँ ने नहीं कह देगी, समझ गई ना? फोड़ दूं तेरा। एक घंटा हो गया, मैं सुनने लग रही हूँ ना मेरी माँ के बारे में, तो सुनेगी तू भी। हाँ, तो लिकड़ जा, चल, मेरे घर में पाँव मत टेका, लिकड़ अपने। तेरे घर में खड़ी हूँ। हाँ। मेरी जगह सै या। ए, तेरी जगह है ना, तो झाड़ू भी काढ़ लिया कर, फिर क्यों तेरे हाथ टूट जा झाड़ू काढ़न ती आड़ा? जब बैठ बैठ कर सब्जी चीरो, जब नहीं दिखता तमने। तू लिकड़ जा आड़े तै, चाहे मैं अपने घर में किम्मे करती हूँ, पर तेरी बेखड़ खाना खिंडाती है। यो अड़ंगा नीचे पड़ेगा, ये लग पड़ेगा कौन था? कोई ना, तू जा, तने मैं आप देख लूंगी। भाई रोई, बदमाश किते की। हाँ, देख तो, क्यूकर पड़्या सै? खड़्या हो ले। की बिजली पड़ गई? घर ने भी देख लिया कर, के हो रहा, के ना हो रहा। बिजली पड़ गई तेरे ऊपर है। के हो गया घर में? इब तो सुख शांति तै रह लेण दे। तेरी मन की पूरी कर दी, नू कह थी न्यारी होंगी, न्यारी भी कर दी। सुख शांति ने मन्ने तेरी कद सुख शांति छीन ली? और के, ना तो आराम तै खाण दे, ना पीण दे, ना सोण दे। आराम तै सुत्या पड़्या था। इब क्यां ने सोवा था तू शांति तै? तेरी भाभी तै न्यारा जो पाड़ दिया मन्ने। तू कहना के चाहवै? साफ साफ बता दे ना मन्ने। साफ साफ मैं तने नू पूछूं, के चक्कर सै तेरी भाभी गेल तेरा? किमे सोच समझ के बोल लिया करे। देवर भाभी का रिश्ता ना माँ बेटा समान होया करे। ठीक सै, बोलण लाग रही इस मुंह तै बोला बोला। मन्ने तो घणा ही सोच समझ लिया, अर जब बोली सूं आके ने। लुगाई, न्यू बता दे, तेरे मन में क्या आ रही है? के बात, मैं चुप बैठा हूँ, सुहांदा कोन के? रैपटे खावे ही लास्ट में। तो थप्पड़ मार के दिखा, लागे तने बेरा, रोटी खाण जोगा भी ना छोड़ूंगी तने। या तो मेरे पक्की जचा है, क्यों रोटी खाण जोगा छोड़ेगी? तने तो मजे आवे ने, लोगां तै तमाशे दिखांदे आनी। वो कौन से लोग छातां पे चढ़ चढ़ के देखे है तने? और तू ये इतनी बड़ी बात करके आई नीचे जाके, ऊंची ऊंची बोल के, ये लोग कोन देख देख के? देख, मैं कहूँ थी ना, तने सुना सारी बात है, और मेरा आगे सुन कर ड्रामा करे तू। तो तन्ने तो बताई है मेरे तै बात है, और किसने बताई है? मन्ने तेरे आगे नू कद कही है, मैं तो जाके रोळा करके आई सूं। तो रोळा है, जदे तन्ने मेरे आगे बात टेकी है, न्यू तो तू बोलण आली सै कोनी। सारी बातां का बेरा सै मन्ने, समझ में आ गई तो बात है। तेरे समझ में क्या आ रही है, न्यू बता दे ना। मन्ने तेरे साफ साफ एक के बात पूछी थी, तने मेरे ते उस बात का के जवाब दिया ना? फिर महाराज ने तो रोळा करण में मजा आवे सै, और फिर खोट मेरा सारा। ना, रोळा, एक बात बता, रोळा तू कर रही के मैं कर रहा हूँ? बेमतलब की बात तू उठा रही है। और न्यू बता, तेरे ब्याह तै पहली मैं भी भाभी धोरै रहा करता, जिद म्हारी कोई आज तक कोई कानाफूसी कोई बात कोई ना, इस घर में लड़ाई माची, तू एक न्यारी आई है के? वो तो होवे कोनी, वो तो आपे कोनी होवे, मुट्ठी में था तू उनके। मुट्ठी में तो मैं किसे का कोन था, लेकिन इब तेरा हो रहा हूँ, और तू इस चीज का फायदा ठाण लाग रही है। पहली बात तो तू मुट्ठी में करया कोनी सै, अरे मुट्ठी में तने करके दिखाऊंगी, क्यूकर होया करे मुट्ठी में। और रही बात चुप्पी की, चुप्पी का फायदा तो ठाण लाग रहा है मेरी का। वो तो सबने बेरा है, कौन किसका फायदा ठाण लाग रहे हैं। और तू इस घर में जिस दिन तै आई थी ना, इस घर की कलेश कोन खत्म होंदी। इब तो तन्नै कलेश ए दिखेगा। अर मेरी सुण ले बात, समझा दे तेरी भाभी नै, ना लट्टू पाड़ के हाथ में दे दूंगी। किमे तो शर्म कर ले, तेरे तै बड्डी है, बड़े छोटे की भी शर्म भूल गई के तू? ये संस्कार दिए थे के पाछले घर आळां थारे नै? कम तै कम उनकी तो बेमाटी ना करवावै, उनकी तो इज्जत राख ले। मैं तेरे तै न्यू कहूँ, तू भी मेरे घर क्यां तक ना पहुंचा, ठीक सै? बहुत सुण लिया मन्नै। नीचे आळे देखे नीचे आळे घर क्यां तक, ऊपर देखे ऊपर घर क्यां तक, उन्हें का सिखाड़ता फिरै तू। तू किसकी सिखाड़ी फिरै, न्यू बता दे ना। मैं किसे की सिखाई ना मान्या करूं, तेरे बरगी कोनी। मन्नै बेरा ना किसकी सिखाई फिरै है। सारी ऐसी तैसी तो तेरी माँ की हो रही है। मन्नै तो कहंदे भी शर्म आवै सै। मैं तेरे तै न्यू कहूँ, मेरी माँ तक ना पहुंचा बात बात पे। तो पहुंचूंगा, जिस तरह मैं गया था उस दिन बैठ के समझाया था, वा तेरी हिमरा गलत ले रही सै। भाण बेटी तै अच्छे संस्कार दिया करै, ना कि उसकी हिमरा लिया करै। बेटी तू कर, मैं गेल खड़ी हूँ तेरै, मैं देख लूंगी किमे करेंगे तो। ये कोई बात होया करै के? मेरे माँ बाप नै मेरे तै अच्छे संस्कार दे रखे हैं, जब इतना पढ़ी सूं ना, तेरै कोई भी कोनी खटावै, अर मैं तन्नै ओट रही सूं। वो तो सबनै बेरा कौन किसनै ओट रहा है। रही बात अच्छे संस्कारां की, अच्छे संस्कार दिए होंदे ना तो आज इस घर के दो हिस्से कोनी होंदे। तेरे आण तै पहली हम हंसी खुशी रहा करदे, इकट्ठा परिवार रहा करता म्हारा। लोग भी न्यू कहा करदे, देख परिवार सै तो लक्की का सै, मिसाल दिया करदे। अर आज तेरे आंदे ही म्हारा घर में नाश करवा दिया लुगाई। और मन्नै तो तोप चलवा दी, नाश करवा दिया तेरा ढूंढ का। हाँ, ये बकवास है। ये और कर दे पूरी। मार दे, मन्नै लागै है एक ना एक दिन किसे न किसे नै मार के तेरे मन के भीतर ठंडक पड़ेगी, न्यू कोनी पड़ै। और मैं तो मारने आ रही हूँ, और तो किमे करने ना रही। तन्नै सारा दिन ये उल्टे जवाब आवै, न्यू तो है कोनी अक ठीक समझ आवै कह दूंगा, उल्टा मेरे लड़न बैठा है। सुण, अमित सही नै सही अर गलत नै गलत कहवैगा, तेरे की तरियां कोनी, ठीक सै? और वो तो न्याय का देवता है ना, सही नै सही, गलत नै गलत कहवैगा। मेरा दिमाग तो खावै ना, चली जा, जा। तू चल्या जा, तू समझा दे जाके उसनै। मैं क्यों समझा दूं? अगली की कोई गलती कोनी होगी। जब मन्नै बेरा देख, म्हारा ही सिक्का खोटा तो औरां नै समझाण का के फायदा है? देख, मैं कहूं थी कि मेरे किमे बात पावैगी, जै ये बात करै तू। हाँ, उल्टी घूमगी फिर इन्नै। तेरी मोटी बुद्धि है, हर किसे नै सही कही है, लुगाई की ना बुद्धि पाछै मत हो, अर वाए तेरे में बड़ रही है। तेरे तै कितना ए समझा ल्यूं, तेरे इस भेजे में किमे कोनी पड़ना नै। पछतावेगा तू एक दिन, या सोच लिए, हाँ, कदे किसे का खोया फिरदा हो। पछता तो उसे दिन गया था जिस दिन थारै मोड़ बांध के गया था, अर आज लग उस बात का पछतावा मिटण कोनी लाग रहा है। अड़ा ले है ना, ढंग सर अड़ा ले बादळां नै। हैं? माँ। हाँ, ठीक। यो के करण लाग रही है तू? तान्या, हाँ। किमे नहीं, दो एक बर्तन पड़े थे, मांजूं थी बेटी। तो माँ वा ना मांज सकती, उसकै के हो रहा है? ये किमे नहीं बात है, थोड़े थे, तड़कै उसे नै मांजे थे घणे तो। अर मखा ले ये फिर माखी भिणकेंगी, सूख जाएंगे। माँ, हाँ। माड़ी घणी होगी तू। ले, तानिया, तन्नै लागूं, हैं? माड़ी कड़ै होगी, उसी होए सूटां में बेटी। ना माँ, मन्नै लागै है। अर न्यू कहूं थी, हाँ। एक आधी बार आ जाया कर नै, वे बाळक न्यू कहै, दादी माँ बिना जी कोनी लागता। ए बेटी, बाळकां तै दूर कोनी, तेरे तै दूर कोनी, फिर तन्नै इस छोटणी के नखरे दिखैं ना, बिकगी तो खामखा ए राड़ जगा लेगी, बात किमे कोनी, हैं? वो बात का बतंगड़ बणा लेगी। अर मैं न्यू सोचूं, घर में कांस नहीं हो। आए माँ, न्यू कत्ती डरेगी तू, अक या कलेश करेगी। इसनै कलेश करणा होगा ना, तो बिन बात पे भी कर देगी। तन्नै ही बेरा इस बात का तो। ए छोड़ तानिया सारी बातां नै, इसका तो दिमाग इसा है। Our new कहूं थी, यो सूट तन्नै इब सिमाया के, जमा सुथरा लागै है। ना माँ, यो तो मेरा भाई आया था ना पीछै सी, जब लेके आया था। अच्छा, तेरा भाई आया था, न्यू कहूं थी, ठीक ठाक होंगे घरां सारे? हाँ माँ, सारे हैं, पर बाबू का ही एक्सीडेंट हो गया ना। अच्छा ये। हाँ। न्यू कुकर? बाइक पै तै पड़ गया माँ। हाँ, अर पासड़ियां में राड अर प्लेट घली सै। बता, हैं? बुढ़ापा में दर्द हो गया, पीसे लागण नै जगह होगी, हैं? अर बता, जवान होंदा तो तौळा सट जांदा, ये बुढ़ापा का दर्द भी घणे दिन सेधेगा। या तो सै माँ, अरे मेरी माँ तन्नै बेरा है, करण आळी एकली होगी। हाँ। वा भाभी इसी काम की सै कोनी। हैं, इस बरगी है, अपणे आळी बरगी। इस तै हाँ। न्यू कहूं दो चंदे फालतू होगी वा। मैं तन्नै न्यू कहूं तानिया, मेरे पोते नै अर मेरी पोती नै देख, सुथरी शिक्षा दिया करै बेटी, कदे मन्नै ना तो माड़े सिखाए, हैं, अर ना न्यू भाई बड्ड्यां के स्यामी बोलो। देख ले, मन्नै इसे सिखाए थे, काका नै काका अर काकी नै काकी, फालतू नहीं बोलेंगे। हाँ माँ, अपणी ओर तै देख सही सिखाऊं हूँ, आगे उनकी मर्जी सै। इब तो न्यू सै, हाथ तले है बालक। हाँ। जिसे रखांगे उसे रह लेंगे। ए, सिखाए तो मन्नै अमित भी घणा ए ठीक था, फिर के करे, यो लाठी बीच अर खोद बीच आ गया। संस्कार तो मन्नै इसने भी भतेरे सुथरे दिए थे, बड्यां का कहणा मानणा, आदर मान करणा, किसे के स्यामी नी बोलणा, गैर नी चालणा, नशे पत्यां तै दूर रहणा, उन बातां तै टल गया। फिर बेबे इसका के करां? या तो सै ए माँ। हाँ? फंस जा है आदमी, बीच में फंस जा है। हाँ। लुगाइयां के रोळ्यां में। जदे तो कहूँ, मैं तो इसकी या भी भलमानसी समझूं अमित की। नी, अमित मन्नै इतने न्यू सिखा राख्या था, बेटा, माँ बाबुआं तै तो दूर होया ही नी करदे। फिर चोखा इसके समझ में आगी, जै यो न्यू जिद्दी ला लेंदा ना, मैं न्यारा कोनी हूँ, तानिया नाश हो जा घर का, वा मानने नी थी। हाँ माँ, आते के साथ चा पिया ना, पाणी पिया ना, आंदे के साथ उसने न्यारी कर दो के डोबरे पटक दो। ठीक सही, पड़ी रहण दे। संस्कार हो बेटी, घर क्यां के दिएड़े। एक तू भी है, एक वा भी है। इसे घर में तू ब्याही आई थी, इसे में वा। देख ले, उसने आके कितने पाड़ तुआड़े कर दिए। माँ। और तेरा मन इब भी म्हारे में पड़्या है। माँ, आए गिरे घरां की इसी ए होया करे, जो परिवार ने एकजुट नहीं देख सकती, न्यारा पाड़ सके हैं। और वो या सही। माँ, या अपने आप में चाहे कितनी ही बढ़िया बन के देख लियो, पर इसमें वा बात कोनी। परिवार ने जोड़ के चालूं, या परिवार ने कती नू खिंडेर के चाले है। ए पड़ी रहेगी। मैं तो तन्नै इब भी याए कहूँ, पहली भी याए कहा करदी, मेरे पोता पोतियां नै तू भी याए शिक्षा दिए, मैं भी। काका है, काकी है, कोई भी काम कह दे ना तो मोड़ना नहीं है, अपने अपने हो बेटा। हाँ माँ, पर उसने कौन समझावे? देख, आपां नै तो बेरा है, आपां क्यूकर रहे ओड़े। हाँ, ठीक सै। उन दिनां नै याद करूँ ना तानिया, तो मन्नै रोणा सा आए जाए, हैं? ना माँ। कड़े एक थाली में खाया करदे अर कड़े न्यारे न्यारे बासण धरवा दिए। माँ, क्या करे ना, सब टाइम एक सा ना होया करे। आज अगर आपां न्यारे खा रहे हैं ना, हाँ, तो कल नै आपां एक साथ भी खावांगे। तानिया, भगवान कर दे ना, वा बर्दाश्त हो जा करे, बंदा कर दे ना, तो बर्दाश्त कोनी होंदी, दुख होवे है। या तो सही माँ, मेरे लिए देवर का ही भतेरा जी करे है मेरे तै बोलण का। हाँ, पर डरे है। हाँ। डरे सै। मैं न्यू कहूँ बेटी, मेरे पोता का अर पोती का टेम तै उठणा, टेम तै भाई सोणा, हाँ, माँ। खुआणा प्याणा पूरा ध्यान राख्या कर, ठीक है? ठीक सै। और माँ। मेरी कोशिश होगी जद लग मैं भी करूँ बेटी, मैं थारे तै दूर कोनी। अच्छा ठीक है माँ, ठीक सै, मैं जाऊँ कदे आज। ठीक है, जा। बता, हैं? एक या बहू है, एक वा है। कितनी समझदार की बात करे। जै इतनी ए स्याणी वा होंदी तो एक घर के दो घर कोनी होंदी। कोई नी, आप अपनी सोच सै। चाची। अरे तू क्या करण आया आड़ै? मैं तो दादी तै मिलण आया था। फिर शर्म लिहाज तो होगी नी? शर्म लिहाज होगी, न्यू क्यूकर बोलै चाची तू? सही कहूँ सूं, बाहर तै कवाड़ खड़का के आया कर, बाहर तै रुक्के मारदे आया कर, सीधा भीतर आके बड़ गया तू तो। मैं तो जब भी आऊँ, दादी मन्नै सामी बैठी मिलै है, मन्नै बेरा था चाची। मेरे कमरे में दादी बैठी मिलेगी। तो चाची, ऊपर रहो तो ऊपर ही पाओगी, और कित पाओगी दादी? फिर म्हारे कमरे में पाऊंगा तन्नै, परे नै देख ले जाके ना तू। तो चाची, परे नै जाण खातर भी आड़े को जाणा पड़े है, तो मन्नै तू दिखगी तो मैं तेरे ती बोल पड़्या। हाँ, सारे के ये लक्षण, सारे ये संस्कार दिए तेरे बाबू ने तन्नै। संस्कार तो बढ़िया दे राखे है चाची, तेरी सोच गलत है। मन्नै तो किते ना तेरे बढ़िया लागे। अर लागे तो मैं सीधी कहूँ, और तन्नै बढ़िया संस्कार सै और बढ़िया बोलूँ और तन्नै। क्या था चाची, इसा मन्नै के कर दिया? क्या था गल में घल रही छोरा का? हैं? कुछ ना माँ, आड़े बैठी थी, सीधा वो कवाड़ खड़काणे नै और सीधा आके भीतर बड़ गया। नू तो कहना चाहिए कम तै कम, अक कोई है अक ना सै, चाची हो अक ना हो, कोई मतलब है कोनी। अच्छा, ये आपके घर में भी पूछ के आना पड़ेगा? अरे, ये तो छोटा है के बूढ़ा बडेरा है, जो बोल का कवाड़ खड़का के आवे? तेरी जमा शर्म भाज गई, ओड़ लुगाई थी, ये बात कहण लाग री, नू ना कहंदी बेटा कवाड़ खड़का के आया करे। मैं न्यू कहूँ आशा, तू हद तै बाहर होण लागी, तेरी सोच सै घटिया। सुण गया, म्हारा टाबर इसा कोनी है, ना हमने इसे संस्कार दिए। मेरा पोता है यो, के कहण लाग रही है तू? तन्नै समझाणा चाहिए, बिगाड़ना नहीं चाहिए, ठीक सै, कहण लाग रही है। और रही बात संस्कारां की, के संस्कार करो, तू कौन सा संस्कार दे रखे है तन्नै? काकी तै भी ना कहवै तन्नै किमे, हैं? 1% भी संस्कार को यार, मन्नै तो छोरे की नीत में खोट लागे सै। मैं तो आशा, कंट्रोल में रह ले, मैं किमे तन्नै कहना बता दी, नहीं तेरे मुंह पै इसा चपेड़ मारूंगी, बरोबर का होया छोरा। नहीं, के बात, बात बात में थारे थपेड़, मुंह पर लिख रख्या है के बेटा भी ये थपेड़ मारेगा, माँ भी ये थपेड़ मारेगी, थारा बहू भी वही थपेड़ मारेगी, क्या खातर? तो लक्षण ही सैं तेरे, लक्षण ही सैं। ओहो। अरे क्या तेरी जबान है, चालै कैंची ज्यों, सुथरी भी बोल पड़्या करे। तन्नै टिकड़े कोन खाणे इस घर में। अच्छा, तू टिकड़े देवे, तू टिकड़े देवे है के? हैं? और कौन देवे तन्नै पोका टिकड़े? असल में तो ये परमात्मा देवे है। सुण गया? अच्छा। और तिकड़े तेरे ना को मेरे ना। फिर कह दे नहीं, परमात्मा ने आगे तिकड़े पो के दे जागा तने। भेज राखी तो। क्या खातर बना? इब तो तू को तिकड़े को दूंदी, इब तू को भेज राखी सै। को ये बात का तो एक आस कलेश ना छेड़्या कर, गलत असर पड़े इस पे। मेरा कमरा में आण की कोई जरूरत ना है। कमरा में के तू खा ली? हैं? बालक सै तेरा, बेटा है तेरा। माँ, लिहाज तै बात करण लाग रही हूँ, कर ले। चुप हो जा, किसे टाइम तो इस कलेश ना बंद कर लिया कर। अरे, कितनी साथ जुल्म हो गया, अपने दुश्मन हो गए, इबाना भी ना, छोड़ दे, मेरे के गलत कहने लग रही है। भाई, सही हो, ठीक सै। गलत ना कहंदी, मैं ठीक कहूँ, बिना खोड़ का आया यो भीतर। चाचा, मैं तो दादी धोरै आया था अर आड़ै काकी बैठी थी, तो मैं नू जाणे पहले काकी तै ही बोल ले, फिर जब मैं सीधा चल्या जाऊं तो नू कह दे, मेरे तै कोनी बोल्या, सीधा गया। बता, इसने के खोट कर दिया? ठीक सै, और मेरी बात सुन, न्यारे भाई भाभी तो होए, हाँ, बालकां तै कोनी होए, बालक तो फिर भी साथ के होया करें। म्हारे कोनी लगदे किमे भी, और जिनके हम देखेंगे, ठेका ठा रखा किसे का। और कान खोल के एक बात सुन ले, बालक सै न्यू आओ जाओगे, इब तो या बात कह दी है, आगे तै ना कह दिए, नहीं तेरे पंजा काट लूंगा। तू तो काटे देगा, इन्ने की मारी तो मैं न्यारी होई यार, इन्ने का सरदम फिर छाती पे हो गया मेरे। आए माणसां का छड़दम नहीं होया करदा। हाँ, सतरा कद समझ में आवेगी बेटी? मेरा सारी समझ में आ री सै, थारा तो न्यू हो रहा, सारा सौदा धक्का दो नहीं चल रहा है। के दिखा दिया? कुछ भी कोनी दिखाया, हैं? और दिखाण में के तेरा बाप कत ले आई थी? सब एक में तो आड़ा का है। ओहो। ऊपर बता में। Our new बता, दिखाण में के तू इनका खर्चा दे, पढ़ाई लिखाई का खर्चा आवे ले, माँ बाप ठाण लाग रही है। मेरे तै किमे न्यारा कोनी देख बोल रहा, और जो सा कमावे ने, या तेरी माँ भी बैठी हाड़ है। ये माँ का भी दुख हो गया कि माँ ने मैं न्यूए पाल पोस के बड़ा कोनी करया कि मेरा फर्ज का टेम आवे तो मैं पाछा हट जाऊं। मैं तो न्यूए दूंगा माँ ने। और सुन, जो भी कमाऊं ना, माँ खातर ही कमाऊं हूँ, और माँ ने न्यूए ल्याके दूंगा। अच्छा, इसका मतलब मैं आड़ा कुछ नहीं घर में, सब किमे जो कुछ तेरी माँ सै। तो सही, माँ ने करे, मेरे खातर इतना राख्या सै। अच्छा। सुनना चाहो ना तू, मेरे खातर मेरी माँ पहली और पाछे तू सै। ठीक तो मैं क्या खातर ले आता तू दिन जाकर है? मैं तो जा खातर ले आया था, सुथरी लाल ढूंढ बसा लेगी, लेकिन तेरे लक्षण कोनी ढूंढ बसाण आले। मेरे लक्षण कोन्या? और के? तेरे लक्षण कोन्या, जो ये लोग है ना, अपनी लुगाई के हाथ में धरे पहले के पीसे, और तू एक अठन्नी भी कोनी देंदा मेरे ती। रे, रे, तेरा खर्चा कोनी होंदा, तने जो चीज मांगे वा कोनी मिलती के? न्यू बता, और किसे का मांगण जाओ है? तेरे शौक पूरे कोनी होंदे। बेटा ना लड़े, या आपकी आदत सै, आपकी आदत बदले कोनी, इन्हें तो कोई भी अच्छा कोनी लगदा, हैं? तू है माँ बापू तो तमने न्यारे पाड़ दिए, बापू उसमें रहवे, माँ आड़ रहवे, तेरा कारण। तू है हमारे बीच में लड़ाई की जड़। हाँ, मेरे दे दे घेटी में गूठा। कौन सा तेरे घेटी में गूठा दे दिया हमने? तेरा तो सारे बिघन की जड़ लागे, तू तो एकली रह के राजी है, फिर हम तो कट्ठे रहांगे, तू है मन मछली। मैं कट्ठे ना रहण दूं, सीधी बात या सै। देख ले, हाँ? देख ले माँ। ए बेबे, तेरा जी में हो ना, जुकर कर ले, लड़ाई ना करया कर, बड़ी चुप रहा कर। आ जा रे। देख तो मेरे ऊपर इल्जाम लगा चाहती रही लड़ाई करने का भी। मैं लड़ाई कर दी थी कोई इसने? बुढ़ंगड़े। तने काम ही इसे कर राखे हैं, बालक आया था, तेरा किमे खाओ था के, सुथरी ढाल पूछे रे, बेटा ठीक सै के कोनी, सुथरी ढाल उसने बना के किमे खुआवे रे, उसका भी लालसा आवे काकी धोरै जाऊं, लेकिन वा चीज तो तेरे भीतर सै कोनी, मैं न्यूए समझ में कोनी, तू कौन सी माटी की बन रही है, ममता, ममता किमे कोनी के? मन्ने तो ऐसा लगा है, तू मेरे घेटी में गूठा देगा। तू मन्ने एक बात बता, भाभी का बालक और तेरा बालक न्यारा सै के? मेरे को कोनी किसी के बालक पाले जा, मेरे पर जाए, मैं बहुत सै। दिख गया मन्ने, तेरा शरीर मोटा कोनी, तेरी अकल भी मोटी है। और तेरे तै समझाना और भीत कै सिर भिड़ाना, दोनों चीज बराबर सै। इब तो लागूंगी तन्ने मोटी। ठीक सै, मेरे गेल माथा ना मारे, कर ले किमे काम धंधा। कितनी चौड़ हो रही सै इनमें, खा लिया खून जमा। मैं लड़ती थी कोई ना सारा दिन। कहूंगी मेरी माँ ने फोन करके ने। अरे प्रदीप। हाँ बाबू। मींह आण लाग रहा है और नोरम दो गठड़ी तूड़ी की धरी थी बाहर, भीतर धर के आया ना? वे तो टेक दी थी बापू। तो अभी चोखा भाई। अरे क्या देख, अमित आले बू। क्या हो गया? तेरी ताई आके खजानी आके मेरा क्या क्या गई है? है। बोले, मेरा सुसरा ने तक मना दिया, दो तो भैंस दे दी, आधे किल्ले दे दिए, अच्छा लग्या वो घर दे दिया। ये भाई ऊपर रहे एक कमरे में, म्हारी गलती थोड़ी है। मैं बताऊं बाबू, इस तरह का भरया कोनी करदा। वे तो नू चाहवै हैं, तू भी उनका नहीं बिक जा रहा है, और उनका शरीर की ढाल काम करे जा, और वा बैठी रानी की ढाल हुक्म चलावा रहे, जब तो थी उनका मौज है। अरे, न्यू सोची थी, ले न्यू ना तो न्यू बसा लेगी, या मन्ने किसे ढाल बसांदी ना लागे। बसानी है तो पल्ला ही ढंग दे जाया करे। कि इतनी बसान वाली होंदी ना, तो रोले कर कर आपका घर आ जाएगी, कौन बैठा रहो। डांगर बांध दे, तो हमारा ने खोल की छोड़ सै। भैंस पूरी और दिन से 12 बजे बांधी सै गाम में तै, छाया में, वा भी मन्नै। बहू पड़ गई बिजली का। आड़े होगी। क्या जिक्र कर? क्या का जिक्र कर रहे हैं? अमित आली बहू का कर रहे हैं। ना ना बाबू, मेरी माँ की लाडली बहू। अरे मेरी, मन्ने तो तम सारे लाडले हो, वा के घणी लाडली है। थक गई, उसका गला ऊपर है। भाई, कोई मजबूरी हो जा करे, सुन गया? माँ, मजबूरी के होती, उस पर आपका तो होंदा है कोनी, पर तेरा के करेगी? मन्ने नू भी बेरा है, आधा ज्यादा काम तू करे है बीबी। तो फिर के करां? लोगां ने तमाशे दिखावां? मैं न्यू सोचूं हूँ, बसदे रह जाओ। देख ले बाबू। अरे देख ले के भाई, हम तो देख थारे म्हारे के, ये न्यू कहा करें, मूल ते प्यारा ब्याज हो है। हम तो इस ब्याज के चक्कर में लाग रहे हैं भाई। पोता पोतियां की मारी पड़ी हूँ मैं, उसके सिर में, माई ने सुथरे संस्कार दे दिए। बाबू, पर वा तले आ जा तो लड़ाई, बालक ऊपर बिक जा तो लड़ाई, या इन बालकां ने सुथरी शिक्षा लेण कोनी दे। चाय पी ले तू, पी ले, पी ले। मैं तो पी के आई थी बे। और पी ले। और लिया होगे बाबू। और तू आप बना के पी के आई होगी। के बात माँ, इबी चा में फर्क लागण लग गया के तन्ने? चा में फर्क कोनी बेटी, पी के आई थी मैं जहाँ तक। ए बेटी, तेरी माँ न्यू डरै है, कदे चाहती है बहू धमका दे। अक उनकी चाह क्यों पियाई? हाँ। क्यों मजाक बनाओगे, क्यों धमका देगी? मजाक तो बहू ने बना रखा सै। बोल, बुढ़ापे में तू कित है, मैं कित है? फिर किसे का दिमाग किसा हो जाए, किसे का किसा, एक से नहीं होया करते सारे। चोखा, या बड़ली बहू तो ठीक सै। एक बात बताओ, तम लड़ो सो अक बतलाओ सो? बतला बेटी, तानिया वर्गी होंदी तो न्यारे कोनी हुआ थे। अब बाबू। हाँ। चीनी घणी जाएगी धर दी के तन्ने। अरे चाह तो स्वाद बन रही है, तन्ने नखरे भावैं सैं। ए, इसके में चीनी मत गेरा कर बेटी। बाबू, मन्ने तो कई बार कह ली, माँ, थोड़ी सी चीनी घणी गेर दे, चाह में चीनी ना हो, स्वाद कित है? ये तो पी ले, ठीक है, मेरे पोता पोतियां ने घणी मीठा ना पिया दिए, वे शुगर हो जाएगी। हाँ, म्हारे बेशक तो शुगर हो जाओ। तो फिर माँ, हाँ। वे दूध पीवे सै। हाँ, हर सवेरे दूध प्या दिया कर केड़ा। हाँ, माँ, प्याऊं सूं। या कही ना बात है, चाह का बता लाड भी के है बालकां ने। न्यूए तो कहूँ, वो तो संभाल तो यही बतेरी राखे, फिर भी कहण का फर्ज है मेरा। फिर न्यू तो बता दे माँ, मंजूरी लेके आई है ऊपर तै। समझा ले ना प्रदीप ने। मान जाओ ना, इतना वो ना होया करे। हम तो समझे बैठे हैं, हमने क्या समझाना सै? ये तहसीलदार की मोहर बिना कुकर आ जाएगी, बता। तो है। सही तो कहण लाग रहे हैं छोरा। माँ, रोटी ल्या दूं बना कर? अरे थारे तो कित, तेरी माँ ने तो, मेरे तो बोलते हैं नहीं डर लगण लग गया। हाँ। इसी बहू का उसमारी सै। मैं न्यू कहूँ हूँ, एक बरगे सारे कोनी होया करे हैं, लोग तमाशा देखेंगे, मैं डरती कोनी, मैं शर्म करूँ हूँ सबकी, मैं और अच्छे संस्कार दूँ, मैं तो उनने भी तामने भी, लड़ाई में फायदा कोनी, लड़ाई और लासी कितनी ए बधा लो, लोग तमाशा देखेंगे। ये संस्कार वाली गठड़ी ने तार के धरते नहीं एक बार। क्यूकर तार के धरते? हैं? ये संस्कार वाली गठड़ी ने ठाई रखेगी ना, इतने न्यू दमपेड़ा ठाई रखेगी वा। मेरे बेटे ने तो दिए थे, बता, आज लगू लाना जाए, इसने दिए, बता, कदे तेरी सेवा में फर्क आया? माँ, मामी तो समझाओ उस चीज ने, वा तो कोन समझदी। फिर ए भाई। माँ, बस करो नहीं, मेरी भी सुन लो। हाँ, ठीक हो। न्यू कहूँ थी, बारिश हो रही है, पूड़े बना लूं, तन्ने पसंद सै ना? बना दे बेटी। सारे मीठे का पाछा कुकर मारे पड़े हैं, मेरे तो समझ में अरे सही सै, तार लेगी देसी घी में। पूड़े की जगह पकोड़े भी बोल सका बाबू। वो तो पकोड़े ही बन जाएंगे। बना ले। ए भाई, इस खातर पकोड़े बना दिए और अपने खातर पूड़े बना ले। ठीक सै। बना ले। ये चीनी का कट्टा है ना, जदे जा है उन साला साला। कितना जांदा, खान पीण का टोटा नहीं आया करता। तू जावे है, तामे खाओ, तने के सोच है? हैं? वो ऊपर लेंदे। नुकसान तो मेरा ही होता है। ये टाबर जा है ना ऊपर, उसका तो रहा है। कम से कम इनका तो ध्यान रखिए प्रदीप वाला का। अरे कदे पोता पोतिया के संस्कारां का ध्यान रख दिए तू। समझाऊं बतेरी हूँ। फिर वा तो आप वाली करके दिखा दे है, हैं? हाँ भाई, मैं सुथरी शिक्षा दूं। मैं तो वा छतरी लेके नोरा जाए हूँ। कदे पानी वो इसा ऐसा ईंट लकड़ रही है अपनी दीवार पर। भीज जाएगा फिर। सारे नोरा पड़ जा पानी, मोरी का। पाटी सा पड़ जा, कितनी कुल्ली टूट जाएगी, रहने दे। मोरी का सारा पानी अपने नोरा पड़ जाएगा। कहें कि मानना बाबू। और भाई, भैंस क्या था, किस तरह बैठेंगी फिर? आप बैठ जाएंगी मैं से। तो तू चला जा। मैं भी जाऊंगा, तो बैठ जा तू आराम से। जा, छतरी ले जा, ना कट्टा उठ जा, जा। बूंदी सी आवाज मारो ना, होगी ना। मेरा फोन धर ले, मैं ये आड़ा आ गया सर। जाऊंगा। ये फोन ना तो धर जा रे। धर दिया रे। ए रे मामिया, मैं भी संभालिए। हाँ। भाई। हाँ बेटा। के करन लाग रही है? पोचा है मारूं बेटा, और के करूँ थी? इबे बण्या नहीं है काम। लाग तो रही सूं, सहज सहज निमटेगा। तन्नै बेरा सै एकली करण आली सूं। मैं न्यू कहूँ था, मैगी बना ले ना, भूख लाग रही है। मैगी नी, पकोड़े बना के धर राखे सै, अर गैल गैल पूड़े भी तार राखे सै, जुण सा जी करे वो ही खा ले। ना माँ, मेरा पूड़े खाण नै जी तो कोन करता, मैगी खाण नै जी करै है। दोनों बाबू बेटा एक से हो कती, उसने भी पूड़े नी खाणे थे, पकोड़े खाणे थे, अर तन्ने मैगी खाणी सै। बस इसे कमरे में तै पोचा रह गया, यो मार के ना, फिर मैगी बना दूंगी तेरे खातर। अच्छा, ठीक है। अर माँ, मैं न्यू कहूँ था। हाँ। मैं ऊपर दादी तै मिलण गया था। अच्छा, फिर? हाँ, फिर ओड़ै काकी बैठी थी कमरा में, अर मैं काकी तै बोल पड़या, काकी मेरे सर पर चढ़ गई। क्यां तै भाई, उसका के लेके खा लिया तन्ने? के बेरा, किमे किमे बोलण लागी, न्यू कहती यो तो गंदा नजर तै देखै है, न्यू है, न्यू है दादी थी। हे भगवान, मेरी औलाद our new देखेगी। उसका दिमाग जा लिया बेटा, तू मत जाया कर। तेरी दादी तै मिलना हो ना, तो इंगे उंगे ने किते खड़ी हो ना, वोड़ै लुगाइयां तै बतलाती हो, वोड़ै मिल लिया कर। जब मैं स्कूल में जा आऊँ, जब दादी नीचे आवै है। बेटा, के करूँ, मैं भी फंस रही सूं। राखणा तो मैं ही चाहूँ तेरी दादी ने, पर वा तो कांचली ना मानती। मैं फंस गई, बता मैं के करूँ? ना माँ, न्यू तो काका भी आ गया था पाछै, फिर काका ने काकी धमकाई, न्यू बोले, "काका, ये तो न्यू आवैगे ऊपर।" अरे, तेरा काका तो सै बढ़िया माणस, एक वाए कंचनी आ रही है इस घर में, जो पाड़ तिवाड़े करवा रही है इस घर की। ए माँ, तू न्यू कर, छोड़ इन बातां ने, तो मैगी सै के घरां? मैगी तो सै कोन बेटा, ल्याणी पड़ेगी दुकान पर तै। ठीक है, ले मन्ने रुपये दे दे, मैं मैगी ले आऊंगा दुकान पर। अच्छा, ठीक सै, मैं दे आऊँ, चल। चल। न्यू करिए। हाँ। स्लैब के तले धरे हैं कागज, तले वे ले जा। ठीक है। देख, भाई रोई रांड, ये बालकां के ऊपर भी ताने कसन लागी। मैं न्यू कहूँ, भगवान, तू देखे है, मन्ने बेरा तेरे घर देर है, पर अंधेर कोन्या। हे भगवान, अच्छा ही मैल हो रहा है ना मैं भी। हाय तानिया, मशीन में कोन धोए आज लत्ते? ना माँ, आ जा, बैठ जा। हाय, के बैठ जाऊं, मैं तो कई देर की जा रही हूँ बाहर। कित जा रही थी? ए, कित जा रही थी? उनका कोन के वो, किसका, उनका सत्तो का भाई का नाम कोन जानती मैं तो। सत्ते? हाँ, बेरा नी सा होगा। हाँ। और उसका छोरा का एक्सीडेंट हो गया तानिया। हाय माँ, न्यू क्यूकर? वो तो जवान है कती। वो तो जवान है, उसका छोरा तो याणा था, स्कूटरी लेके दे राखी बैरण ने, चार्जिंग आली, हैं? और वो देख सा छोरा, उसने ना तो न्यू बेरा या कितनी बजानी है, ना न्यू बेरा कौन सी साइड चलानी है, हैं? आए कार आले ने तो मैं ठोकी, जान तै तो बच गया, फिर सारा टूट गया। हे माँ। हाँ? ये भी आजकल के माँ बाप दे तो दे हैं साइकिल, स्कूटी, घोड़े गाड़ी। हाँ, तो फिर जिद कर ले बालक, ले ल्या के दे दी, चार्जिंग वाली थी। अच्छा। तेल सिमट जा तो साधन डट तो जावे। या बात तो ठीक है। देख, तो मेरी सुनती भी कोनी, बातां में बड़ गई। हाँ, क्या हो गया? हाँ, तन्ने भी एक बात सोच के सुनाऊं, इसा भूंडा एक्सीडेंट होया उसका, सत्ता का भाई का छोरा का ये। तू ठीक करण लग रही है। तू के बात, किसे का दुख दर्द की तो सुन लिया करे, सारा दिन खाण पाड़न नै ही रहवे। म्हारे के दुख थोड़ा सा दूसरे ही सुनूं मैं। तेरे क्यां का दुख हो गया बे? क्यां का कोनी, सबसे बड़ा दुख तो यो है सै, जब मैं इसतै न्यारी हो रही हूँ, तू क्यां खातर बैठी इसके धोरै? ए, मेरी बात सुनेगी? ताम हो दोराणी जिठाणी, सौ बारी ना बोलो, मैं तो सिर की हूँ, तेरे गेल ही बोलूं अर इस गेल ही बोलूं, रोटी तेरे गेल खाऊं हूँ, तो इसका मतलब यो थोड़ी ना है, इनके गेल बोलूं है कोनी। बात सुन ले, मेरे साथ जाए ना तो मेरी ये माननी पड़ेगी, ना कि इनकी। हाय बेबे, इतनी खार क्यां तै खा री सै? माँ मेरे तै बोली तो के भूंडी कर दी? तेरी कहन भी रहवै सै अर मेरी कहन भी रहवै सै। माँ अपनी दोनुआं की बराबर सै, लड़ा मत कर, अच्छा ना लगता 24 घंटे घर में कलेश। न्यू क्यूकर बराबर सै, बाबू थारे कान है ना, मैं कोनी कहंदी नी बाबू ने कुछ, ना मैं बोलदी, तू माँ कन्ने क्या नाम की बोल फिर? ए तो फिर मैं कद नाटूं हूँ तन्ने, तू बाबू तै मत बोले, बोल बेबे, छक कै बोल, छक कै बतला। वो थारा सीर का है ने, मैं ना बोलूं। तो माँ, मेरी कान खोल के बात सुन ले, इसके लोवै नहीं बैठी बा जाएगी। जा तू इसके लोवै बैठी बाई ने, मेरे तै बुरा ना जान जिए। हाँ, आए। मैं तो सारी ए सुनूं, तेरी ए सुनूं मैं। आए, एक बात बता, जवानी में तो दोनों जने साथ रहे, बुढ़ापे में जब नू देख्या नहीं ना कि हाँ भाई, बालकां सेवा करेंगे बालक म्हारी, माँ अर बाबू तने दोनों जने बुढ़ापे में न्यारे पाड़ दिए, तने शर्म नहीं आई? मने लागे थारे शर्म के झंडे दोनों सासू बहू के बंध रहे सै। माँ, इसके तो ये करम रहने हैं सदा तई। तन्ने तो बहुत करम दिखे हैं मेरे, और तेरी वजह तै म्हारे ढूंढ में लड़ाई होवे है। क्या होता है? हाय, मेरी वजह तै क्यों लड़ाई होवे है? लड़ाई तो सारे घर में तेरे वजह तै माच रही है, कितने महीने हो गए। ओहो, मन्ने तो जमा माटी ठा रखी होगी, तू तो जमा सही होगी रे। और कति सही सूं बेबे, मैं तो किसे ने ना रोकती घर में, अक उस तै मत बोलो और फलाने ने मत बोलो। घर में आदमी रहेंगे तो रहेंगे ना, तो बोलने तो बोलेंगे। ए आशा। दिखण लाग रहा, जो तू बोलण लाग रही सै। तानिया, तू तेरे लत्ते धो ले। आशा, सारी हाण की लड़ाई अच्छी कोनी, हैं? लेबर बाम कड़े शुरू हो जाए, क्यों मैं छोटी बालक हूँ के? मन्ने समझाण लाग रही, समझाण लाग रही। इब भी तो मन्ने लाग रही है कहण। क्यां तै कोनी कहूँ? शर्म तो कोनी होगी तेरे? क्यों? थोड़ी सी, थोड़ी सी भी कोनी रही। क्यां तै इसा करया के है? करण तू बैठी के करनी थी आड़े आकर? अच्छा, ये बैठूं भी ना, क्या बात है? पड़ोसी है ये, यो भी मेरा बेटा का घर सै। म्हारा खातर पड़ोसी हो रहे हैं ये, और उसे दिन पड़ोसी हो गए जिस दिन न्यारे हो गए थे। मैं तो न्यू कहूँ, बस तेरा तेरा काम करे जाऊं, तेरी हाजरी भरे जाऊं, फिर तो तू राजी, इन नै जमा तोड़ के बगा दूं। ए, मेरा बेटा सै अर या बहू सै, तोड़ के बगाऊं कोनी, तन्ने बगा दिए होंगे। मन्ने नू बता दे, तन्ने मेरे घर काम कौन सा करा है तू? क्यां तै कोनी कर दिए? कौन सा काम करा है? दोनों बख्तां की रोटी, बुआरी, पोछा, तेरे फोन भी सामने है। खांदी कोनी रोटी? फिर खाऊं तो मैं पका के दूंगी तन्ने भी। मैं शर्म की मारी, शर्म तै डरूं हूँ, कदे तू न्यू सोच दिए तेरे तै डरूं हूँ। मन्ने लागे दोनों बहुआं का शर्म के झंडे थारे बंध रहे सै। आ एक बात बता, जब तेरी भाभी तेरी माँ गेल्या नू करे, तो तेरा कितना दुख होगा? रहण दे, इसने समझाण का कोई फायदा कोनी। इसने समझाणा और ऊंट रेल में बिठाणा बरोबर है। कै साल हो गए, इसका ही समझ में। तन्ने तो नुए लागेगा, और जो सी बात कही है ना मैंने, चाहे उस बात पे गौर कर ले। के बात कही है? ना, तू भी फिर देख ले कर। ए, मैं तो न्यूए बतलाऊंगी और न्यूए आऊंगी। तू कितना ए जोर लगा ले, हक की बात तै भोरा नहीं हटदी बेबे, और ना किसे की माड़ी कहंदी, ना किसे की चुगली। तेरे मन में है पाप, जणू चुगली करे, चुगली कोनी करती मैं। इससे भी घणी चुगली करेगी यार, तू आइए के? मैं देखूंगी फिर। जिकरा किसका था? आइए, आऊंगी। तू तो न्यू सोचा तले रह ले, तन्ने तो देख कर राजी कोनी, बूढ़ा बूढ़ी ना, बूढ़ा तो छोड़ दिया, ये जो बुढ़िया भी आड़े पड़ी रहेगी, इसके खुले पट्ठे हो जाएंगे। या ये सै, शुरू दिन तै देखण लाग रहे सां। फिर तानिया की मैं बात थी के, बात जिकरा बाहर का ले जा आप पे। हैं? बताऊं मैं? हाँ, तो ठंडे दिमाग तै बात कर ले। जिसकी जिसी सोच होगी ना, वो उसा ही सोचेगा। सोच इसकी ठीक है, इसकी माँ बेड़े भी डारी है। ओड़े ते फोन कटदा है कोनी, ओड़े की बात। काकी, तन्ने बेरा उनका में किसे है, फिर भी तू उन गेल्या झगड़ा कर बैठी। भाई, मन्ने तो उनके गेल्या कुछ ना करया, वा आपे फालतू भोंके थी। अर जे आज तू ना होंदा ने, तो मन्ने मारे करदी लुगाई। वो तो मन्ने बेरा ही था, मेरे और थप्पड़ मारे उन्ने, तेरी वजह तै मन्ने और खाणे पड़े। भाई, अपणा बिना कोई ना करे ये काम, अर तू अपणा था जाए तो मन्ने छुटा ले उन पे। काकी, फिर मैं उनका उल्टा मार भी सकूं था, फिर मन्ने दादी के संस्कार याद आएगे। सही कहो बेटा, इन संस्कारां की वजह तै तो मैं बच गई आज। चाची, चाल घर ने, और घर ने जिक्र ना करिए किसे आगे। ठीक सै बेटा, चाल घर। कोई भी इस पोती ने पढ़ावे, जा तू पढ़ लेंदा तो इब ना पटवारी लाग्या पांदा। ले, बालक बैठी है, दो अक्षर बता दियो, क्या अक्षर है? नीचे लाइन में लिख बैठी इसमें। माँ कहा करती, भेज दे चाहे चरखा। और पांदा जोहड़ पे। क्या क्या हमने भी सीखे हैं। के सीखना मैं छह छतरी। हाँ, देख। साफ साफ लिखणा सिखा दिया कर। मन्ने तो क्या है बेरा। तन्ने बेरा के लिखण लाग रही? आना खाली और लिख बैठी है। सुथरे लिखा छोरी, हमने तो इसे आया भी ना करदे। इसकी क्लास में थे जिते। इसे कोन देंदे, प्राइवेट में कोन पढ़ांदे। जो तो सरकारी मास्टर कदे आया करदे, कदे ना आया करदे। हाँ। हाँ। यो बेटी साहब मास्टर है, तेरा हिसाब से लिखे। यहाँ पर लिख लेगी। हाँ। इन्हें सारे आऊं। लिख ले बेटी। दादा का न्यू फर्क हो जाए भाई। लिख ले बेटी। यो मास्टर ने चक रखे, सब लिख ले। तेरे दादा का नाम लिख के दिखाए मन्ने, और मेरा। कॉपी खराब करवाओगी, दादा का है, मेरा नाम लिख के दिखा। बालक पहले कौन पे नाम लिखना सीखा करे। इसना आओ सही। प्राइवेट स्कूल में जा। सीखा है, नाम बाद में लिखा कर मत। तेरा स्कूल जा रहा है ना कि? के बेरा भाई, न्यू कह दे नाम लिखना सीख। स्कूल वाला टाइम पर होता, हम भाग जांदे। कदे मास्टर यो तो हो गया बेटी, इतने लिखने हैं। अड़े लिख ली गिनती। जा रहा था। मैं खेत पे नहीं था। पर तू राम बरस रहा, बाड़ी कौन संभाल रही? चोखा हो यार खेत मरे। ना, दो दो आंगल कौन? और गाम में तो खांचा मचा दिया इसने, बता। पूरा तो अच्छी हो रही है। बाबू अच्छी नु लागे से, पथराले डालदा से गाला में। न्यू को थी। हाँ यार। यार, मैं तो एक पानी की सदगी होगी, खाद गेर दी, तोड़ी हो जाएगी। अरे रहण दे, वो तेरी तगड़ी ज्वार अपनी, खाद गेरे पछोर घणी बच जाएगी, वाडी पड़ेगी, गल जाएगी फिर। देख लेंगे वो तो हिसाब से बाबू। और डांगरा ले यो जहर खुआना जरूरी से। इतना जहर भी एक बात और सुना, अपन ज्वार में भी देसी गेर रखी है बंदा। ठीक है। खाद कर रखी है गोबर की। ओए, जे देखो खाट पाड़ रही है, काला ज्वार। फिर दो तो कुड्डा तो ज्वार वाली गेरी थी दो ट्रॉली। फिर मन्ने के बेरा, महाले बाड़ी आले में भी गेरी थी, हमने सारी उसमें दिखाई। इतनी थी बाड़ी आले, इतनी किसी दो ट्राली थोड़ी है के? तो साबत किल्ले में दो ट्राली में काम चल जाएगा। लिख ले बेटी, लिख ले। इसकी माँ कड़ जा रही है? आड़े होगी। आड़े होगी। जा बेटी, भीतर ले जा, भीतर पढ़ ले। ये बढ़ता है काकी बेटा। हाँ। हाँ। मन्ने माफ कर दे। क्या तो, क्या हो गया इबे? मैंने बहुत बड़ी गलती कर दी। क्या हो गया रामकुश? के बात सै रे? अरे किमे होया भी होगा। ओड़ै लड़ाई कर रही थी मेरी काकी। किस गेला? दादी, ओड़ै बटोड़ा में लड़ाई कर रही थी मेरी काकी। एक तो मेरी ताई बतेरी थी और वे दो और लुगाई थी, कौन, मेरा में तो पछाणो कोनी आया। ए माँ, एक वा सतीश की बहू थी, एक वा परवीन की बहू थी। अपना प्लाट में गोसे धर रही थी, मैंने उठा के गोसे इनने बगा दिए। हाय बेटी, न्यू थोड़ी गोसे बगाया करे हैं, तू कह देंदी, उठा लेंदी। अब बावली, वो गोसे अपना पता प्लाट की जमीन ना चपे के ले जाते, और उनका रिश्तेदार ट्रैक्टर आ रहा है। अच्छा। वो लोग कर रहे हैं, वो ट्राली भर भर वा खत्ती खेत में गेरा है, न्यू ला पाछा बळद बग्गी तै घेर लेंगे। पर के बोली, घणी लड़ाई माच गई थी के? झगड़ा, मतलब, थप्पड़ थप्पड़ मारने लग गए थे। ये बता। हाँ? माँ। अरे, फिर तन्ने किमे ना कही? मेरो और मारे बाप दादा। तेरा मारे? यो तो छुटवा के ले आया है माँ मन्ने, और थारे संस्कार इसके काम आ गए। शायद ये संस्कार मैं भी ले पांदी, मेरे भी काम आ जांदे आज। भोली बेबे, तेरे तो 10 बार समझाई थी मन्ने, अब तू बहुत बड़ी गलती करण लाग रही है, पर तन्ने मेरी एक भी ना सुनी। तन्ने बेरा है, गाल की लुगाई नू बेरा पाट जाने, दुरानी जिठानी की ना बनती, घर में किसे गेला ना बनती इसकी, बेफायदा जरूर उठाया करे। और जमाना ऐसा है, जो तेरे को एकता में फायदा होवे की। माँ, मेरे ये बात आज समझ में आ रही सै सारी की सारी। अरे मैं ना चाहती भाई न्यारे होकर रहवां, मन्ने तो कट्ठे रहना सै। न्यू नी कहा करे, एकला और बेअकला दोनों बराबर होया करे। माँ, समझ में तो आई सै, पर बहुत भारी आई सै। पर ठीक सै तो, ये भी आ गई, वाह, ठीक सै। हाँ भाई, इब के फायदा सै? इब तो न्यारे न्यारे हो रहे हैं। तो बाबू, म्हारे भाइयां की मन तो यही साथ है। न्यारे हो रहे हैं तो की बात होगी? किमे ना बाबू। दो बालकां वाली बात। धागा टूट जा ना, तो उन्हें जोड़न खातर गांठें मारनी पड़ा करे। वा गांठ कदे ना मिटती। बाबू, गांठ लाग के जुड़ जा ना, वो भी ठीक ही हो सै। तू कहना के चाहवे है, सीर में कोनी मिलावां, हैं? अरे तो जिब इन्हें बेरा लागणा तो चाहिए ना ढंग तै। बापू, आज दोया घन पटी सै, काल पांचा घन पटेगी। जब बेरा लागेगा ना, अक सासू ससुरे ठीक रहा कहा करदे, साझा में रह लो रे, साझा में रह लो रे, बड़े बूढ़ा के संस्कार गलत कोनी होंदे। बाबू, मन्ने तो बेरा लाग रहा सै, अर माफ कर दो मेरी इस गलती ने, आगे कोन्या करूँ इसा काम। बाबू, इतनी अकल होंदी तो फिर बालक ही क्या ना सुनाओ। बात तो या भी स्याणी है भाई। चलो भाई, ले, ये भी समझ में आ गई तो ठीक सै। बाकी देख, कदे आज मिले और तड़कै फेर तू न्यू कहे, हैं? कदे बेइज्जती करवाए, बता न्यारी बैठी, अपने न्यारी बैठी रही है। ना बाबू, आगे कोनी करूँ इसा काम, मेरे समझ में आ रही है सारी बात। ठीक सै बेटी, तू ही न्यारी होती, हम दो एक होते, फिर मेरे को कौन लाग जाएंगे, के बन जाता, हैं? एक बार तू बड़ली बहू ने तो बूझ ले। बड़ली बहू तो पहले भी सही थी क्या? हाँ, मैं के कहूंगी, अच्छा ही है, सारा परिवार एकजुट होने लग रहा है अपना। ये ना पूछण की जरूरत कोनी, ना हम इतना पूछण की जरूरत है, मरोड़ थी तो इसे कहती, वो चढ़ डर थी इसकी। इब नू तो नहीं कहेगी, अक माँ मेरी जिठानी को क्यों बोल थी, और तू देवर तो क्यों बोल थी अपने? बेबे, मैं तो कुछ ना कहंदी, और तू भी मन्ने माफ कर दे, तेरे तै बहुत बुरा भला कहा मैंने। मन्ने तो बेरा सै, पर तू छोटी भाण मानी है मन्ने हमेशा तै। मन्ने नू कोन मानी, अब तू मेरे गैल लड़े जा सारी हाण। कोई बात कोनी, घर में दो का सुनाया तो कुड़क्या भी करे। अरे काम कर लियो ना। हाँ। रोटी न्यारी न्यारी बोलियो। क्यों न्यारी न्यारी बोले? किसी बात कर रहे हो आप? कट्ठी पुवेंगी रोटी। हाँ भाई, ये जब बहू कहवे है और सारे मानना है, बड़ली बहू मान रही है, तो तू और मैं नाटे जावांगे, तो भी कट्ठी पवेंगी। माँ, मैं आपका कहा करती है। ठीक है। अरे बाबू, देख, काम तो इनने ही करना है। और के, अब बावली न्यू कहा करे, लुगाई सुई तै घर बसा दे, सुई तै घर उजाड़ भी दे। वो काम क्यों करण लाग रही है? सारे राजी मिलकर रहो, और तने तो इतना बढ़िया परिवार मिल रहा था, हैं? मन्ने तो इसे संस्कार दिए कोन थे। मैं किसे की चुगली कर दियो, किसे ने गंदा बोल दियो, किसे की मानो ना। आ देख, यो रहा पोता, बरोबर का हो रहा। तो इसने घाट बात कह दे, फिर यो नहीं बोल्या तेरा आपके काकी से बिना, हैं? कौन अरे, बोल्या? थारा समझ में आ गई, दिन और समझा दियो। सारे भाण भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। मींह बरसण लाग रहा है, सीन छोटा करने की कोशिश करी है, क्योंकि कैमरा कानी थोड़ी बारिश आने लाग रही है। तो वीडियो में हमने तो ये दिखाणा चाहा कि भाई एकता में बल हो है, बड़्यां के संस्कार मानोगे तो घर बस्या रह जाएगा। ये न्यू मत ना करो, आंधी पाड़ तै आड़े अर भाई मैं उसके साथ जा ना रहूं, और अपनी माँ की सीख मान के ससुराल में चलाणा चाहो, ना चल्या रे भाई। पीहर की सीख पीहर में छोड़ आणी चाहिए, जाकर ससुराल में ढंग तै बसणा है तो। दिमाग अपना खुद का बरतो, सुणो सबकी, लेकिन करो अपने हिसाब से, जो तमने ठीक लागे। दूसरे की सुण के करोगे तो आज जो म्हारे गेल होया था, वो तड़के थारे गेल होया। बहू की माँ की चौधर उनके घर में चालेगी ना, कि उरा भी तो उसकी सासू, उसकी माँ ए तो है, उसकी चौधर चालेगी। तो यो दिखाणा चाहा था भाई वीडियो में, थारी राय कमेंट बॉक्स में लिख दो और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।